असलामु नाज़रीन प्रोग्राम न्यूज़टॉक में भली कार चऊं था ऐं जेको अॼु जो असांजो प्रोग्राम आहे उहो स्पेशल प्रोग्राम आहे ऐं अॼु जे प्रोग्राम में असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं पाकिस्तान ऐं ख़ासि तौर ते पंजाब ऐं सिंध में जेको पाणी तकरारु हले पियो उन ते असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं हूअं जेकॾहिं असीं माज़ी में वञूं ऐं तारीख़ ॾिसूं था त ॿिन्ही सूबनि विच में जेको हीउ पाणी जो, ही जो तकरारु आहे तक़रीबन ॾेढु सदी पुराणो आहे ऐं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते असांखे मुख़्तलिफ़ मुआदा थींदे नज़र आया ऐं पाणी जी मुंसिफाणी विरछ जे हवाले सां मुख़्तलिफ़ इदारनि जो क़यामु जेको आहे उहो अमल में आयो पर तंहिंजे बावजूद ही जेको मामिलो आहे अञा ताईं हल न थी सघियो आहे हिकड़े पासे सिंध में गुज़िरियल साल जी भेंट में जेकॾहिं ॾिसूं त फिफ्टी परसेंट पंजाहु सैकड़ो पाणी जी खोट आहे हींअर ऐं ॿिए पासे वरी जेकॾहिं असीं पंजाब में ॾिसूं था त उते जेके आहिनि फ्लड जी सीज़न में जेके केनाल वहाइणा हुजनि उहे हिन वक़्तु बि हलनि पिया था ऐं उतां जे ज़मीननि खे आबादु कयो पियो वञे जंहिं ते पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका सूबाई सरकारु आहे सिंध हुकूमत उहा मुसलसल एतिजाज करे पई असैम्बली जो फ्लोर हुजे जेके वज़ीर आहिनि प्रेस कॉन्फ्रेंसूं कनि पिया ऐं वज़ीराज़म जी सदारत हेठि हिकिड़ो इजलास बि थियो पर तंहिंजे बावजूद हीउ मामिलो अञा हल न थी सघियो आहे हिकिड़े सिंध में तमामु घणी खोट आहे एतिरे ताईं जो पीअण जो पाणी जेको आहे थी वियो आहे ॿिए पासे फ्लैट वारा किनाला पंजाब में उहे हलनि पिया था सो हीउ मामिलो नेठि किथे दंगु कंदो ऐं सूरत हाल रही त सिंध जी जेका ऑलरेडी डाउन आहे ऐं ज़रात जेका मेन आहे करघे जी हॾी जेकर पाणी नथो मिले त पोइ सिंधी ज़रात के ते केतिरो असरु पवंदो कहिड़ा जेके फ़सल आहिनि ईंदड़ ॾींहंनि में मुतासिर थींदा उन्हनि समूरनि मामलनि ते ॻाल्हि ॿोल जे लाइ सिंध जे आपाशी वारे वज़ीर साईं सुहिल अनवर साल साहिबु असांखे टाइम ॾिनो आहे उन्हनि सां कंदासीं खोड़ सारियूं ॻाल्हियूं सुहिल अनवर साल साहिबु तमामु घणी महिरबानी असांखे टाइम ॾिनो उथनई जेकॾहिं आउं सुवाल कयां जे कल्ह टे ॾींहं ताईं जेके अंग अखर हुआ त उन में इहो ॼाणायो पियो त गुडू वटि जेका आहे सतटीह सैकड़ो खोट है सखर चौटी सैकड़ो समथिंग कोटड़ी वंजा सैकड़ो खोट हुई अज की करंट सूरत हाल कम्ला रहमान पहले सूबे खो स्टार्ट किया सूबे में पंजाब सूबे अट्टेज आ ट्वेंटी पॉइंट थ्री परसेंट सिंध जो थर्टी थ्री पॉइंट एट सिक्स याटी परसेंट अचों ते बज वाइज असरताल गुडू में अठावी पॉइंट टे सखर में सतावीह ऐं कोठड़ी में जेको आहे पंजाहु पॉइंट सेवन यानी तकरीबन एकवंजाह परसेंट शॉटेज आहे हाणे इहा सूरत हाल असां सां طرفو इर्षा जे तरफ़ो ज़्याती ऐं उन में बराबरि जी शरीक आहे पी टी आई फेडरल गोरमेंट ऐं प्रावंशल गोरमेंट जेका थी त जीअं मुल्क जा इदारा तबाह थी चुका ज़रात बि उन में तबाह थी चुकी तबाही जे किनारे ते अॻु में पहुची चुकी आहे असां एक्सपोर्ट रहियासीं चांवर जा असां एक्सपोट रहियासीं कणिक जा असां एक्सपोर्ट रहियासीं खंडु जा खंडु ऐं अटे जे लाइ तव्हां ॾिठो त क़ौम खे लाइननि ते लॻाए छॾियूं चांवर जो फितिरो वठी अचीवमेंट ॾेखारियूं यानी टई शयूं जेके असां दुनिया में मोकिलींदा हुआसीं जी हाणे हिननि अहिड़ी हालति करे छॾी आहे त क़ौम उन्हनि जे पोयां लॻी वई आहे इहा करंट सिचुएशन आहे अॼु जी बैराजिन जी सो शॉटेज अञा हली रही आहे असां कॾहिं बि न चयो आहे असांजो बेसिकली केस हिकिड़ो ॿियो आहे पंजाब पी टी आई फेडरल गवर्नमेंट इर्सा उन डाइवर्ट ॿिए पासे ॾिजे करे असांजो केस इहो आहे त तव्हां वाटर ते नथा कयो 91 वार। 91 ਵਾਰੋ ਹੋਤਾ ਚਵੰਤ ਕੋਟੜੀ ਐ ਸਖਰ ਬੇਰਾਜ ਮੇ ਚੋਰੀਆ ਮਾਂ ਜਾਂ ਅਸਾਂ ਦਾ ਤਾਂ ਬੇਰਾਜ ਚੈੱਕ ਕਿਓ ਮਾਂ ਇਹੋ ਤੋ ਚਵੰਤ ਬੇਰਾਜਸ ਤੇ ਪਾਣੀ ਚੋਰੀ ਜੋ ਤੋ ਕੇਸ ਹੀ ਨਾ ਕੇਸ ਸਿੰਪਲ ਆ ਤਾਂ ਵਾਟਰ ਅਕਰਡ ਤੇ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਨਾ ਥਾ ਕਿਓ ਲਿੰਕ ਕਨਾਲਸ ਤਾਂ ਖੋਲਿਓ ਬਿਠਾਇਓ ਉਹਨਾਂ ਜੋ ਜਵਾਬ ਹੈ ਦੇਈ ਨਾ ਸਕਤ ਕੇਸ ਸਿੰਪਲ ਆ अच्छा जेको वज़ीराज़मी सदारत हेठि इलास थियो अवां जो बि बयानु पढ़ियो पियो नाइंटी वन अ कार्ड अमल नथा कराए सघूं त उनजो उन वटि छा हो त नथा कराए सघूं त लासिस एतिरा नेचुरल लासिस आहिनि या की ॿिया उन्हनि जे कंहिं सूबे जो हक़ु खाइणु इहे टे वजूहत सिंध खे उनजे हिसे जो पाणी न ॾियणु यज़ीदीअत जो रोल प्ले करणु कंहिं सूबे जे आवाम खे तव्हां उञाइल कीअं था छॾे सघो कंहिं सूबे जे आवाम खे तव्हां बुखायल कीअं था छॾे सघो जॾहिं त तव्हांखे वज़ीर अज़म तव्हां चारई सूबनि जा आहियो तव्हां गोरमेंट करे रहिया आहियो पाकिस्तान जे चारि बल्कि पंजनि गिलगित बल्तिस्तान पंजनि मां चारि सूबनि ते तव्हां सिंध खे सज़ा छा इहा सज़ा था ॾियो छा त उन्हनि जी जेका ख़्वाहिश हुई उन मुताबिक़ वोट ॾिनऊं पाकिस्तान पीपल्स पार्टीअ खे छा आया उहा सज़ा थी ॾिनी वञे छा मूंखे त इहो थो लॻे वाटर अकार्ड उन हिकिड़ो पाकिस्तान हिकिड़ो आइन तहत हली रहियो आहे न इन आइन तहत ता हली रहियो आहे न उहो मुल्क़ जो वज़ीर आज़म आहे हिकिड़े आइन तहत पंजाब जो सीएम आइन तहत आहे मां मिनिस्टर एरिगेशन हिकिड़े आइन तहत आहियां त मूंखे पंहिंजे तक जो अवाम सिलेक्ट कंदो इलेक्ट कंदो ऐं उहो इलेक्शन खां पोइ मां एम पी ए थींदुमि ऐं उनखां पोइ मां मिनिस्टर थींदुमि ऐं मिनिस्टर खां पोइ सी एम जेको आहे मूंखे पोर्टफोलियो असाइन कंदुमि यानी हिकड़ी आइन में मौजूदु आहे इन तरीक़े सां वाटर अकार्ड नाइनटीन नाइनटी वन जेको आहे उहो चारई सूबनि जो मुतफ़िक़ा तौरु एग्रीमेंट साइंड एग्रीमेंट आहे उन ते हिन वक़्तु इन करे इम्प्लीमेंट नथो कयो वञे जो हिकिड़े सूबे ख़्वाहिश इहा केतिरी सितम ज़रीफ़ी आहे त हिकिड़ो सूबे जो पाणीअ जो लाइन ड्रा थियलु ला। आहे उन लाइन ते फॉलो नथो कयो वञे उन कानून खे फॉलो नथो कयो वञे छो जो हिकिड़े पी टी आई पंजाब गवर्नमेंट जी मर्ज़ी आहे त असां सुबुह सिंध जे आवाम खे उञायल ऐं बुखायल मारणु घुरूं था अमल कोन पियो थिए ऐं पोइ टे रुखी फॉर्मुलो आयो त उन ते अमल कयूं पैराटू खे छॾे करे इहो मामिलो त ईअं नाहे त पीपुल्स पार्टीअ जे दौर में बि उन ते दाहूं थींदियूं रहियूं त नाइन्टी वन अकार्ड ते अमल न पियो थिए पोइ इहो ॼाणायो वेंदो त नेचुरल लॉसिस आहे पाणी हेतिरी कोट आहे न पियो थी सघे इहो जेको फार्मुलो नाइनटी वन खे छॾे असां चई जेको इहो आंदोसीं फार्मुला उहो समुझो त सही न हो या ठीकु हो फार्मुलो जेको आहे उहो वाटर अकार्ड में किथे बि मैंशन कोन्हे तव्हां बि ॼाण रखंदड़ आहियो वाटर अकार्ड मुंहिंजे हथ में आहे ਇਸ ਸੇਬ ਬੁੱਕ ਹਿੰਨਾ ਵਾਟਰ ਅਕਾਊਂਟ ਮੇ ਕਿਥੇ ਵੀ 3 ਟਾਇਰ ਫਾਰਮੂਲਾ ਵਰੀ ਅਰਸਾ ਹਿੰਨਾ ਵਾਟਰ ਅਕਾਊਂਟ ਤਹਿਤ ਆਈ ਉਹਨ ਜੋ ਪਹਿਲੋਂ ਪੇਜ ਉਹਨ ਮੇ ਲਿਖਿਆ ਲਾ ਤੇ ਇਹ ਅਥਾਰਟੀ ਜੇ ਕਾ ਠਾਈਉ ਥਾ ਉਹ ਵਾਟਰ ਅਕਾਊਂਟ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਕਰਾਈ ਦੀ ਠੀਕ ਉਹ ਪੰਜ ਜੋ ਬੁਨਿਆਦੀ ਜੋ ਕੋ ਹਨ ਜੋ ਆਇ ਵਜੂਦ ਮੇ ਅਚਨ ਜੋ ਸਬਬ वाटर अकार्ड ते इम्प्लीमेंट कराईंदी उनखां उनजी वायलेशन थी करे तव्हां हिकिड़े सूबे जी हट धर्मी हिकिड़े पी टी आई गवर्नमेंट जी हट धर्मी ॾिसो त हिकिड़े सूबे सां केतिरी ज्याती थी थिए ऐं इवन मां तव्हांखे कटींदो हलां कटे तव्हांखे हिकिड़ी माफ़ कजो तव्हांखे ॿुधायां त वज़ीराज़म साहिब जे इजलास में टे सूबा हुयासीं बलोचिस्तान खे त एतिरो बि गवारा हुननि न कयो त घुराए मीटिंग में

ज़म जी संजीदगी ॿुधाए सघो पंद्रहं तारीख़ ते ईद खां पोइ मां हिकिड़ी प्रेस कॉन्फ्रेंस कई मां नासिर शाह साहिब सखर बहिराज ते उते मां अपील कई नासिर शाह साहिब जे असां ॿिन्हनि त बाबा वज़ीराज़म साहिब फेडरल गवर्नमेंट इंटरव्यू करे ॿिनि सूबनि में पाणी जो मसालो थो हले तारीख़ ते प्राइम मिनिस्टर हाउस में मीटिंग थी थिए मां वजीर आजम साहब के गिला तो क्या प्र, साई मिस्टर प्राइम मिनिस्टर अगर ये मीटिंग आपको पह, हमने तो इंटरव्यून करने के लिए पहले कहा था आपको बारह दिन लगे आपको एक सूबे की तकलीफ मकसद शिकायत सुनने में मुख्य चाहे तो मुझे तो पता ही नहीं था मुझे परसों पता चला हाँ बूबा मुल्क जहा वूबा एतरो क्राइसिस बारह यानि डुजरण वजीर एजम के खबर थी पे

ने बी अमांध गवर्नमेंट की जो नाइन्टी वन अकार्ड में अमल नी नई हमत अमली गौर करें तो माँ के जहन में इोल हैकूमत नईमत अमली हुई इसो मास्क इन स्टेटमेंट स्पेसिफिक स्टेटमेंट की असिज नई हमत अमली बी कई को असाजमत अमली यहाँ है जमुरी हुकूमत आमूरी पार्टिया एहतिजाज जमुरी अंदाज में जमूरत डोमेन में रही हर दरवाज़ो खटखटाईंदासीं तव्हां ॾिसो असांजे क़ौमी असैम्बलीअ में असां सूबाई असैम्बली रिज़ोल्यूशन पेश कई आहे असां हर फोरम ते ॻाल्हायो इर्सा में ॻाल्हायो इर्सा में ॻाल्हायोसीं त असांजी मैंबर सां बदतमीज़ी कई वई वरी ईअं ई मां तव्हांखे ॿुधायां त वरी असां प्राइम मिनिस्टर हाउस में वियासीं प्राइम मिनिस्टर हाउस में मां अपील कई मां चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जो शुक्रगुज़ार आहियां जंहिं मूंखे इन क़ाबिलु सम्झो ऐं इहो उन यकीन हो हे वञी सिंध जे आवाम जो जेको केस आहे उहो प्रॉपर लड़ंदो त मां उते वियुमि ऐं हुन मूंखे इहा ताक़त ॾिनी त जेको बि तूं सिंध जे अवाम जे हक़ में फ़ैसिलो कंदे असां सभु तोसां उन ॻाल्हि ते तोसां बीठा आहियूं ऐं मां शुक्रगुज़ार आहियां सी एम सिंध जो बि जंहिं प्राइम मिनिस्टर हाउस में इंटर थियण खां बि अॻु में मां चेयरमैन साहिब सां बि ॻाल्हायमि ऐं सी एम साहिब सां ॿिन्हिनि मूंखे इहा ई चयो चयूं त कंहिं शइ जी वीकनेस सिंध जे अवाम जो हक़ु जेको आहे उन जे, जे हासिलात लाइ असां हर एंड ते वञण लाइ तयारु आहियूं त सिंध जे अवाम जी ख़्वाहिश मुताबिक़ जीअं असां पंहिंजो हर फोरम खटखटायूं था इन द एंड जेकॾहिं सिंध जे अवाम जी इहा डिमांड हूंदी त कमु शहीद ते धरणो लॻाइण त असां चयो आहे त अल्टीमेटली असां उहो धरणो बि सिंध हुकूमत लॻाईंदी सिंध जे आवाम जे हक़ जी, जी हासिलात लाइ

جی ناظرین بریک اپ ایک برو بی ہے نیوز سٹاک میں اوا کے بھلی کار چوں تھا سائیں سہیل انور سیال صاحب سنجا اپاشی ورا کے وزیر ہیں وہ اس سنگ موجود ہیں پانی معاملے دے پنج گال بول ہلی پہ اچھا ارسا جی پ पहिरें बि पाण ॿुधायोसीं माण्हुनि खे ख़बर पए त नाइंटी वन कार्ड ते अमल कराइण जे हवाले सां ई इदारो ठहियो हो पर हुनजो मुसलसल असां किरदारु ॾिसूं पिया पर उहो न्यूट्रल कोन्हे हिकिड़ो त जेको उहो कमु करणु खपे न पिया कनि एतिरे ताईं जेके चेयरमैन मौजूदा आहिनि उहे इहे दलील पिया ॾींदी जेके लिंक किनाल आहिनि असीं उहे वहाए सघूं था इहो पंजाब जो हक़ आहे Opening of Link Canal चश्मा जहलम Link Canal During July 1972 सेवनटी टू ए टैम्प्री वाटर एकॉड पंजाब गॉरमेंट जेका आहे रिक्वेस्ट थी करे सिंध गॉरमेंट खे त असांखे तव्हां वटि हिन महिल एक्सेस पाणी आहे महिरबानी करे असांखे पाणी हलाइण जो परमिशन था वठनि वरी असां जॾहिं ॾिठोसीं त असां वटि त वरी चोवीह अगस्ट सेवनटी टू ते सेवनटी टू वरी लिखूं था त हे बाबा की बंद कयो असां वटि पाणी जी हाणे शॉटेज आहे वरी उहो लिंक केनाल बंदि थी वियो पंजाब पी टी आई गॉरमेंट सिंध जे केस खे के लीगली असां त मां पहिरें ॾींहुं वेठा डेटा साईं दलील ॾियो तव्हां समुझो था त सिंध जो हक़ु जेकॾहिं ईअं असां हीअं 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 मेजॉरिटी जे बेसिस ते खाई वेंदासीं त ईअं थी नथो सघे सिंध जे अवाम जे हक़ वठण लाइ चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी क़ियादत में सिंधु हुकूमत वेठी आहे उन जे सिर्फ़ु सिंध जी न सिंध जे आवाम जी, जी, जी न चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिबु केपी के जे अवाम जे हक़नि जे लाइ बि पंजाब जे अवाम जे हक़नि लाइ बि गिलगित बल्तिस्तान जे आवाम जे हक़नि जे लाइ बि بلوچستان बलोचिस्तान عوام अवाम जे हक़नि जे लाइ बि ऐं सिंध जे अवाम जे हक़नि जे लाइ बि हर महाज़ ते विढ़ण लाइ तयारु आहे सो असां पाकिस्तान जे अवाम जे हुक़ूक लाइ हर सतह ते हर महाज़ ते जंग जुटींदासीं छो जो सिंध जो पाणी आहे त ज़ियापो आहे ज़ियापे सां जयापो तॾहिं आहे जॾहिं त पर अहिड़े माण्हू खे जंहिंखे ज़ाहिर क़ानून जी कीअं ख़बर न हूंदी जंहिं इदारे खे हेड कनि था रूल्स छा करे सघे थो उहो माण्हू चए थी इहे पंजाब जो राइट आहे त अहिड़े माण्हू सम्झो था त हिन चेयर ते हुजणु खपे असां त मुतालबो कयो आहे सिंध असैम्बली में बि असां उन जे रवै जी मुखालफ़त कई आहे अॼु अॼु जेको जे आहे अॼु जे चेयरमैन इर्सा जेको आहे सिंध जे मैंबर सां पहिरें जेको यको हरदर्मी सां चवंदो त मां अहिड़ी काई ॻाल्हि न कई आहे अॼु ॿियनि मैंबरनि जी मौजूदगीअ में सिंध जे मैंबर खां माफ़ी वरिती अथई अॼु इहो थियो आहे मां तव्हांखे हिकिड़ी शइ ॿी बि ॿुधाईंदो हलां आवाम जी शिकायतुनि ते चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हिदायतुनि ते असां फस्ट जून खां यानी फस्ट जून टू थाउज़ेंड ट्वैंटी वन खां हिकिड़ी महम हलाए रहिया आहियूं त तव्हां पंहिंजी कंप्लेन सिंध जो आबादगारु पंहिंजी कंप्लेन रिकॉडिंग करे उन में डेट ऐं टाइम छो जो कॾहिं कॾहिं ओल्ड पुराणी वीडियो बि मंज़र आम ते अची वेंदी आहे तारीख़ ऐं टाइम सां गॾु अपलोड कयो आया उहा वॉटर टैम्परिंग आहे आया उहा लिफ्ट मशीन डायरेक्ट आहे असां तव्हां सां चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हिदायतुनि ते असां तव्हां सां वाइदो था कयूं त विदइन सेवनटी टू आवर्स में उहा कंप्लेंट तव्हांजी रिड्रेस थींदी ऐं उन्हनि ऑफिसरनि जे ख़िलाफ़ु एक्शन थींदो ऐं प्लस में असां इहो बि तव्हांखे चऊं था त तव्हां भले उहो असांखे इंटरनली न ॾियो भले सोशल मीडिया ते अपलोड करे ॾियो सिर्फ़ु असांखे टेक ज़रूरु कयो त उहा जीअं कंप्लेंट असां ते पहुच असां ते पहुचे त असां जंहिं ॾींहुं पहुचंदी उन ॾींहुं जे सेवनटी टू आवर्स ते असां जेको आहे उन कंप्लेंट विदइन सेवनटी टू आवर्स में उन कंप्लेंट ते असां एक्शन खणी अचनि सिंध जे अंदरि जेका कंप्लेंट माण्हू जेका चवनि था त असां सां यानी इंटरनल जेका तव्हां सिंध जे आवाम खे मां हिकिड़ी ॿी बि शइ ॿुधाईंदो हलां हमेशह चयो वेंदो आहे त हिते ॾाढनि मुड़ुसनि खे जेको आहे अवल पाणी थो मिले हीअं हिकिड़ो सिंपल मिसाल थो ॾियां सिंध में सभ खां ताक़तवर पोलिटिकल माण्हू चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिबु वरी उनखां पोइ चीफ एक्ज़ीकुटिव सिंध सी एम सिंध मुराद अली शाह थर्ड ते एरिगेशन जे हवाले सां एरिगेशन मिनिस्टर टई असां राइट साइड जा आबादगार आहियूं टई अॼु ताईं असांजा केनाल सिर्फ़ु ड्रिंकिंग वाटर पर्पज़ पर हली रहिया आहिनि याने जेको इहो तासुरु था ॾियनि सभिनीनि खे अची ॾिसो थर्टी फस्ट ऑफ मई आहे अॼु अॼु ताईं असांजो इहे जेके केनाल्स आहिनि राइट साइड जा उहे ड्रिंकिंग वाटर पर्पज़ जे लाइ हली रहिया आहिनि असांजी <laughs> जेका शाखूं आहिनि असांजा जेके केनाल आहिनि उहे असां आबादी असां पोखी जेका आहे वीह मई खां असां जूं पोखियूं स्टार्ट वे थी वेंदियूं आहिनि ॿिज असां पहिरियों पोखींदा आहियूं असां अञा ताईं पाणी अॼु एकटीह मई ताईं नाहे खुलियो पाणी जी सूरत हाल हाणे मथे बहितरु गर्मी पदु वधणु शुरू थी आहे त पाणी जा कुझु क्वांटिटी बहितरु थी आहे त सुभाणे खां फस्ट जून खां असां सोचूं था, था त पाणी खोलियूं जेको इहो अपोज़िशन जेका इहो तासुरु ॾींदी आहे त सिंध जा जेके ताक़तवर दुरियूं आहिनि उन्हनि वटि बि अॼु ड्रिंकिंग वाटर जो पाणी अॼु एकटीह मई ताईं ड्रिंकिंग वाटर जो पाणी थो हले आबाद ज़मीनूं करण जे लाइ नथो हले पर जेके डीओस जी शिकायत आहे डायरेक्ट आउटलेट्स जेके आहिनि सिंध में सवन हज़ारनि तइदाद में इहा शिकायत रही आहे माज़ी में बि रही आहे त उहे आहिनि ऐं सी एम उनजी परमिशन ॾिए पियो हालांकी हाई कोर्ट जी वर्डिक बि आहे हिकिड़ी नारा किनाल जे हवाले सां स्पेशली तव्हां सम्झो था इहो जेको फॉर्मुलो सिंध में अप्लाए कयो त डायरेक्ट आउटलेट्स कंहिं बि ज़मीदार खे परमिशन कजे इहो ठीकु आहे ॾिसो हिकिड़ा आउटलेट्स आहिनि लीगल मां हिन महिल लीगल जी ॻाल्हि इन करे नथो करे सघां त मुंहिंजे साम्हूं उन वक़्ति अची वेंदो उहो त ता, लीगली तव्हां उन खे नथा करे सघो मां हिन महिल त हिकिड़ो ऑपरेशन शुरू कयां थो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हिदायतुनि ते इलीगल लिफ्ट मशीन्स इलीगल जेके वाटर टैम्परिंग करे रहिया आहिनि उन्हनि जे लाइ सुभाणे खों फस्ट जून खां असां इहो तव्हांखे चयो आहे त इंटरनली मां डिपार्टमेंट वारनि खे चई छॾियो आहे ऐं प्लस में मां सिंध जी आवाम खे बि चवां थो त उहे पंहिंजी जेका रिकॉर्डिंग करे वायरल कनि सेवनटी टू आवर्स में अच्छा जीअं चयो पिया त कुझु लीगल आहिनि कानूनी तौर ते जंहिंजी सी एम परमिशन ॾिनी पर असां जॾहिं बि रिसर्च लाइ वेहूं था का ॻाल्हि ॻोल्हणी कयूं त असांखे ख़बर आहे कैनाल सिंध में टेतालीह हज़ार वॉटर कोर्स आहिनि पर डायरेक्ट आउटलेट्स केतिरा आहिनि जिन के लीगल त चओ उन्हनि जो, जो तादादु केतिरो के का डेटा नथी मिले अवां वटि कहिड़ी डेटा आहे के त केतिरा आहिनि डिपार्टमेंट जे हर एक्ज़ीक्यूटिव इंजीनियर वटि डेटा मौजूदु जिते जिते अहिड़ा आउटलेट्स हूंदा उहे अगरि उन्हनि जो रिकॉड कोन्हे त उहो इलीगल तस्वर कया वेंदा अगरि रिकॉड आहे त पोइ लीगल अंदाज़नि घणा हूंदा अहिड़ा डायरेक्ट आउटलेट्स सॼी सिंध जी मूंखे हिन डेटा मूं वटि कोन्हे का पर तव्हांजे इन सुवाल जो मां तव्हांखे पोइ डेटा कलेक्ट करे तव्हांजो पर मां सम्झो नथा त इहा ज़्याती आहे ऐं ज़ाहिर डायरेक्ट आउटलेट्स ई मूंखे आम जेको आबादगारु आहे उनखे त कोन्ह थी मिले ज़ाहिर उहो ई आहे कोई चूंडियल निमाईंदो आहे को बासर माण्हू आहे ॿियो तक़रीबन जेका सिंध मां शिकत डायरेक्ट आउटलेट्स आहिनि उन्हनि माण्हुनि जा मां हिकिड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां अॼु बि मूं सां कंहिं इहो डिस्कस कयो कॾहिं बि पाणी ईअं पहुची नथो सघे तव्हांजे ऐं मुंहिंजे विच में पाणी जेकॾहिं ज़मीन आहे ऐं विच में को ॿियो ग्रोवर आहे भले उहो वॾो माण्हू आहे नंढो माण्हू आहे ईअं थी नथो सघे त हितो पाणी फ्लाए करे ऐं तव्हां वटि लैंड करे नामुमकिन आहे त उन रोड मैप खे फॉलो कंदो ऐं उन में इहो थी नथो सघे त जेको विच में गिरोअर आहे उन खे छॾे पाणी जेको आहे तव्हां वटि डायरेक्ट अचे त इहा जेका कॾहिं कॾहिं प्रोपोगेंडा कई वेंदी आहे मां तव्हांखे ॿुधायो न त तव्हांखे क्लीयर मां मैंशन कयो न त सिंध में तसवर कयो वेंदो आहे न चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब खां वधीक ताक़तवर पोलिटिकली फिगर केरु आहे उनजे प्रोवंस उनजी गवर्नमेंट आहे प्रोविंशल गोरमेंट उनजी आहे सी एम सिंध पाण उन एरिया जो आहे मां एरिगेशन मिनिस्टर उन एरिया जो आहे ऐं टई आबादगार आहियूं टई गिरोहर आहियूं ठीकु टे गिरोह आहियूं टिननि वटि पाणी टिनि जी ज़मीनूं आबाद नथियूं थियनि छो जो पाणी जी शॉटेज जे करे असां उन में ॾिसो इहो थी नथो सघे त सखर खां पाणी निकिरे ऐं डायरेक्ट उहो दादू या लाड़काणे में अचे इहो शिकारपुर मां ईंदो शिकारपुर शिकार में जेको ग़रीब गिरोह हूंदो नंढो आबाद उन सभिनीनि खे पाणी मिलंदो हूंदो त इहो कुझु सही अच्छा वरी जेकॾहिं असां ॾिसूं था गुडू खां वठी कोठड़ी ताईं जेको हीउ कचो विच में आबादु थिए थो कचो त अॻे त ईअं ई हूंदो न जॾहिं पाणी हूंदो हो सैलाब जे सूरत पर हाणे हज़ारे एकड़ ज़मीन थिए थी त पंजाब जो कुझु दोस्त इहो बि चवनि था त बाबा इहो जेको विच में पाणी घणो चोरी थो थिए ऐं उन उन खे ज़ाहिर हुकूमत रोके कोन थी सघे न तीअं थी नथो सघे थो सखर ताईं पंजाहु सैकड़ो खोट थिए पंजाहु वारा त सत सैकड़ो या ॾह सैकड़ो पिया ॼाणाइनि इहा खोट हू या त ॼाणाइनि थियो पाणी चोरी पियो पा थिए गुडू जे विच में, में एकवीह जो लासिस हुननि पाण ॾेखारियो आहे पंद्रहं पॉइंट अठ वो उहो तकरीबन थिए थो एकवीह हज़ार सत सौ नवानवे क्यूसेक याने सम्झो त तक़रीबन ॿावीह हज़ार एकवीह हज़ार सत सौ नवानवे यानी सम्झो ॿावीह हज़ार ॿावीह हज़ार बि डिस्टेंस बिटवीन गुडू ऐं कोटली गुडू ऐं कोटली जे विच में पंज सौ पंजहठि किलोमीटर डिस्टेंस उते पॉइंट हिकु ऐं 10,598 हज़ार पंज सौ अठानवे क्यूसिक यानी सम्झो ॾह हज़ार छह सौ मोर देन डबल जेको आहे पंजाब में जेको आहे पाणी वॉपरेशन थी थिए ठीकु असां तव्हां मीडिया जे दोस्तनि जे थ्रू मां वरी तव्हांखे चवां थो सिंध जो माण्हू अगरि किथे गुडू खां वठी कोटड़ीअ ताईं अगरि उन्हनि खे लिफ्ट मशीन बि इहा नज़र थी अचे रिकॉड करे अपलोड कनि माइक्शन खणंदो पर इहा सही सिधी हिकिड़ी ग़लति प्रोपोगेंड आहे त पाणी एवेपोरेशन जेको आहे उनखे चोरी था ॾेखारनि तव्हां ॾिसो इहो जेको पंज सौ पंजहठि किलोमीटर जो डिस्टेंस आहे इहो दरिया जेको आहे एॾो फैलियल आहे उते त इहे जेके ढंढूं जेके पुराणा जेके इहे जीअं जीअं पाणी चढ़ंदो थो वञे त इहो इलाइक़े में पाणी फैलंदो थो वञे जीअं पाणी फैलंदो थो वञे त लाज़मी उहो कोठड़ी बहिराज ते घटि पहुचंदो हूंदो छो जो उहो पंहिंजा ढोराढ इहे सभु भरींदो थो अचे भरी कचे जा ज़मीदार जेके आहिनि उहे इहे सभु शइ सम्झनि था इहा उते चोरी नाहे इहो जीअं पाणी जीअं पंहिंजे इलाइक़े में जीअं चढ़ंदो थो, थो वञे उते उहो पाणी फैलंदो थो, थो वञे तंहिंजे करे तव्हां हिकिड़ी ॾिसो असांजे वज़ीर आज़म साहब जी ना अहिली ऐं ना ला इलमी कल मुंहिंजे कंहिं दोस्त वीडियो क्लिप मोकिली आहे त प्राइम मिनिस्टर कल्ह को लाइव वेठो ठीकु उन में कंहिं सुवाल पुछुसि त हीअं बदीन में पाणी जो शॉटेज आहे हीअं हीअं प्राइम मिनिस्टर थो चए त मां रुलिंग पाटी जे हिकिड़े एम पी जी, जी स्पीच ॿुधी आहे त उते जेके वॾा ज़मीदार आहिनि उहे पाणी चोरी था कनि उहा नादर मक्सी साहिब जी स्पीच जेका वायरल थी आहे उहा हाणे मुल्क जे वज़ीराज़म खे हूअं त पुराणी वीडियो जो मां तव्हांखे ॿुधायो त असां वीडियो इन करे था चऊं त वीडियो ते डेट इन करे त पुराणी वीडियो वायरल न थिए पर सिंध असैम्बलीअ में ॿिनि सालनि खां जॾहिं खां करोना आई है विदाउट मास्क एम पी एस वे नप्पीच में चारों तरफ जम पी एस वेठा विदाउट मास्क ब अढ़ाई साल पुरानी स्पीच के मुल्क जो वजीर आजम अजम जै शो समझी सके ला आलमी की इंतहा आए चवान तो, तो कोई खुदारा कोई जैे वजीर आजम साहब के तो अपील किया तो खुदारा जैसे मीडिया के सामू अची वेह तो तुनिया बुधे तव्हांखे दुनिया थी ॾिसे तव्हां एॾी ला इमीम जो शिकारु छो था थियो वरी चए थो त रेंजर्स जेका आहे असां तव्हांखे ॾियण लाइ तयारु आहियूं वीह ॾहीं ऑगस्ट ॿ हज़ार वीह में ट्वंटी ट्वंटी में असां हर साल रेंजर्स खां ऐं पुलिस खां ऑपरेशन कराईंदा आहियूं मूं वटि उहो लेटर बि मौजूदु आहे असां ऑलरेडी इहे शयूं करे चुका आहियूं असां इहो कंदा आहियूं इहे चए थो त मां रेंजर्स ॾियण लाइ तयारु आहियां अड़े बाबा रेंजर्स असां त हर साल वठंदा आहियूं तॾहिं चवां थो त वज़ीराज़म साहिब खे वरी अपील थो कयां त खुदारा जॾहिं वेहो त दुनिया में पंहिंजो ऐं मुल्क़ जी मज़ाक न ठाहियो ऐं नॉलेज सां विहो चई पाण ब्रेक वठूं ब्रेक खां पोइ वरी वधीक अञा ॻाल्हि ॿोल कंदासीं ब्रेक जो

पर उहा हिकु ज़बरदस्तु अजीज़ ॾिनी आहे त वीडियो रिकार्ड करे असांखे मोकिलियो पर कुझु असां ॾिसूं था त रोड़ी केनाल ऐं नारा किना जेका कमांड एरिया तक़रीबन ॿिन्ही जी हिकु जेतिरी आहे सत लख समथिंग पर शिकायत इहा बि अचे पई एस अ मीडिया जे थ्रू जेका असांखे रोहिड़ केनाल में वरी बि कुझु पाणी हले पियो पियो नारा किनाल में ॾाढी शॉटेज आहे ऐं नारा किनाल जे आबादगारनि जी इहा बि शिकायत रही आहे जो रोहिड़ी किनाल जूं जेके ज़मीनूं आहिनि उहे बि नारा तां जेके आहिनि आबाद थियनि पियूं इहे शिकायतूं अव्हां ताईं पुॼनि पियूं मां हिकड़ी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त रोहिड़ी जेको असांजो स्ट्रक्चर आहे उन जी लेंथ जेका आहे कंहिं बि केनाल खां तकरीबन उहो सम्झो त सिंध जो ॿियो दरिया जेको सखर खां शुरू थो थिए अची बदीन तेल थो थिए यानी सॼो सिंध क्रॉस करे थो अचे ऐं वधीक उन ते कमांड आहे ऐं उन में असां लाइनिंग बि कयूं उन में असां काफ़ी प्रोजेक्ट्स बि कया आहिनि ऐं ईअं ई नारा किनाल ना। कि ना ते बि असां प्रोजेक्ट्स कया आहिनि तव्हां ॾिसो त असां थरकोल जा जेके आहिनि कई प्रोजेक्ट्स हिनमहिल नारा किनाल ते बि हली रहिया आहिनि असां थर पार कर ताईं असां पाणी खणी वञण जी कोशिशि करे रहिया किथे बि मां अगेन थो चवां त कम्पलेन जेका आहे असां परफेक्शन मां मञा थो कंहिं वटि बि नाहे असां जिथे जिथे जॾहिं जॾहिं कम्पलेंट अचे थी असां उन्हनि ते एक्शन खणी रहिया आहियूं असां इहो बि करे रहिया आहियूं त जेको असां मक़सदु मुंहिंजो हिकिड़ो इरीगेशन डिपार्टमेंट जो ग्रुप आहे वाट्सप ग्रुप आहे उन में एक्सीन लेवल ताईं चीफ इंजीनियर ए सी ऐं इंजीनियर इहे सभु आहिनि सेक्रेटरी इरीगेशन मां मिनिस्टर डायरेक्ट उते कंप्लेंट जेका मूंखे ईंदी आहे मां उन ग्रुप में विझंदो आहियां उते उहो मूंखे रिसपोंड कंदो आहियां एफ आई आर हर शइ थींदी आहे जॾहिं जॾहिं अहिड़ी काई इंक्वायरी थींदी आहे एॾी का थींदी आहे उन ते कोशिशि करे

थरकोल जे हवाले सां असां जेको बि पाणी आहे उहो कंहिं केनाल जो नथा घटायूं असां हिकु नारा ते लाइनिंग करे जेको पाणी बचायो आहे असां उन मां थरकोल ते था खणी वञूं ठीकु थर कोल ते जेको असांजो पाणी उहो एग्रीकल्चर बेसिस ते कमु असां ड्रिंकिंग वाटर जेको आहे उन ते वधीक सॼी दुनिया तस्लीम थी करे त एग्रीकल्चर खां वधीक पाणी पीअण जो राइट वधीक आहे त थर जो माण्हू खे जेको ड्राउट वारी सूरत हाल में त असां कोशिशि करे रहिया आहियूं चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हिदायतुनि ते ऐं इहो विज़न आहे मोहतरम आसिफ़ अली ज़रदारी साहिब जी विज़न आहे त जेको कैनाल खणी था वञूं वाटर कोर्सेस था खणी वञूं त थर जो माण्हू जेको आहे जे चेयरमैन बिलावल भुटू ज़रदारी साहिबु जो हिकिड़ो नारो आहे थर बदिलेगा पाकिस्तान ठीकु त असां थर जेको आहे उहो हाणे बिजली थो प्रोवाइड करे ऐं उहो नेशनल गिल्ड में बिजली थो ॾिए इन तरीक़े सां थर वारनि जो बि हक़ आहे सिंध जे पाणीअ ते जे थर बदिले थो पाकिस्तान त थर खे बि बदिलण ॾियण जो आहे

गुज़ारिश कई ऐं सभिनीनि ॾाढो पॉज़िटिव रिस्पॉन्स ॾिनो पीटीआई पीटीआई वारनि जी मूंखे सम्झ में नथो अचे त उहो करणु छा था चाहिनि अॼु बि मक़सद कॾहिं कहिड़ी शइ था विझनि कॾहिं कहिड़ी शइ वायरल था कनि हाणे नादर मक्सी साहिब जी स्पीच जेका आहे टे साल पुराणी उहा बि वायरल पीटीआई वारनि कई जने समुझ खां सवा त मास्क आ, आ मा न आहे पातल पुराणी स्पीच आहे ऐं नादर मक्शी साहिबु मां सम्झा थो त रमज़ान खां अॻु में पाकिस्तान खां ॿाहिरि वियल आहे हिकिड़ो शख़्स दुनि मुल्क में आहे ई कोन उन जी स्पीच हलाए छॾी अथऊं ठीकु इहा त सूरत आल आहे न अहल नाकाम फेडरल गवर्नमेंट ऐं प्राइम मिनिस्टर वरी सूबे जो वज़ीर आल आहे पी टी आई पंजाब जो वसीम अकरम प्लस ਉਹ ਕੱਲ ਉਹ ਦਾਵਤੋਂ ਤੋਂ ਹੋ ਜੇ ਤਾਂ ਮਾ ਪਾਰਲੀਮੈਂਟਰੀ ਨਚਨ ਬਿਰਾਜਸਤੇ ਅਸਾਂ ਦਾ ਪਾਰਲੀਮੈਂਟਰੀ ਵਣਨ ਹਤੇ ਅਸਾਂ ਜੋ ਕੇਸ ਯੋ ਨਾਹੇ ਤਕੋ ਬਿਰਾਜਸਤੋਂ ਪਾਣੀ ਚੋਰੀ ਤੋਂ ਤੇ ਅਸਾਂ ਜੋ ਕੇਸ ਯੋ ਆ ਤਾ ਵਾਟਰ ਅਕਾਡ ਤੇ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਨਾ ਥਾਕਿਓ ਬਿਰਾਜਸਤੇ ਦੋਰੋ ਕਰਨ ਜੋ ਮਕਸਦ ਛਾਇ ਅਕਾਡ ਤੇ ਤਾ ਇੰਪਲੀਮੈਂਟ ਤਾਕਿਓ ਵਾਟਰ ਅਕਾਡ ਜੁ ਉਨਤੇ ਬਿਰਾਜਸਤੇ ਦੋਰੋ ਵਣ ਛਾ ਹਤੇ ਛਾ ਕੰਦਾ ਸੇ ਯਾਨੀ ਏੜਿਓ ਜਕੇਨ तजवीज़ूं ॾेई रहिया आहिनि जंहिंजो को सिर न पवंदो त तव्हां ॾियो जेको वाटर कार्ड जो हिसो आहे उहो तव्हां ॾियो त सही त पोइ तव्हां चओ त पाणी चोरी थो थिए या छा थो थिए न तव्हां पाणी जो हिसो मुताबिक़ जी चोरी जी ॻाल्हि था कयो अच्छा उते जेका वज़ीराज़म जी भला मुलाक़ात थींदी डेल्टा वारो केस डेल्टा में पाणी नथो वञे उनजे करे तबाही सालनि खां थिए पई ऐं समुंड वारो जेको केस आहे मुसलसल जेको चढ़े पियो पीपल्स पार्टीअ जे दौर में माहौलियात जवाल सां गॾु कामेटी जुड़ी सशि पलियो साहिबु हुई रहीसाणी साहिबु तॾहिं असां सां हुआ इहो को ज़िक्र फ़िक्र निकितो त इंडस डेल्टा खे कीअं बचाइजे हे उन ब्रीफिंग जो पेपर जेके मां प्राइम मिनिस्टर खे ॾिना उन में हिकिड़ी डिस्कस कई त सिंध में हज़ार क्यूसिक जेको आहे याने टेन एम एफ जेको आहे पाणी अकाड में हुयो त उन अकाड में लिखियो वियो त साईं सिंध जी इहा डिमांड आहे पर इन खे वधीक स्टडी करण जी ज़रूरत आहे ॿ हज़ार पंज में इंटरनेशनल पैनल जनरल मुशरफ़ घुरायो उन्हनि स्टडी कई उन्हनि चयो त पंज हज़ार क्यूसिक जेको आहे राउंड द कलाक पाणी छॾणु खपे नथा ॾियनि उन वाटर अकार्ड जो जंहिंजो हवालो था ॾियनि उन में डिस्कस थियल आहे त पंज सौ वीह क्यूसिक जेको आहे सिंध पंहिंजे हिसे मां कराची खे पाणी ॾींदी उनखां वधीक जेको बि पाणी कराचीअ खे ज़रूरत हूंदी उहा जेका आहे पोइ गवरमेंट ऑफ पाकिस्तान इक्वल बेसिस ते शेयर कंदी हिन महिल सिंध कॾहिं पंहिंजे हिसे मां अरिड़हं सौ कॾहिं ॿारहं सौ ईअं याने पंज यानी हज़ार क्यूसिक मथे राउंड द कलाक पाणी कॾहिं ॿारहं सौ थो हलियो वञे कॾहिं अरिड़हं सौ थो हलियो वञे इहो पंहिंजो शेयर मां ओपनली मञा थो ऐं उहो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हिदायत ते इहा चोरी थो कयां या सिंध एरिगेशन डिपार्टमेंट चोरी थो करे असां सिंध जे आबादगार जो शेयर जेको आहे उहो कराचीअ खे ॾेई आबादगार जो शेयर छो जो सिंध कराची आहे सि कराची में बि जेको रहे थो उहो बि सिंध जो आबाशंदो आहे असां आबादगार जो शेयर कटे कराचीअ में ड्रिंकिंग वाटर पाणी जी जेका ज़रूरत आहे उहा पूरी कयूं था चोरी जेका आहे न उन में कुझु उहा चोरी जेका आहे चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब बि करे रहियो आहे उहा मां बि करे रहियो आहियां त आबादगार जो हिसो उहो ड्रिंकिंग वाटर पर्पज़ असां कराची खे ॾेई रहिया आहियूं त इस्लामाबाद जो पाणी सिंधू मां खयो वञे थो इहो बि सिंध जो केस माज़ी में रहियो आहे असां हमेशह इहो ॾिसो सिंध जे आवाम जे हक़नि जे लाइ जेतिरो पाकिस्तान पीपल्स पार्टी विढ़ी आहे न एतिरो शायदि ॿियो कोई ऐं इहो मूंहं बोल सबूत आहे त सिंध जी आवाम जेको आहे जे पाकिस्तान पीपल्स पार्टी खे कंटिन्यूअसली इलेक्ट कंदी थी अचे तव्हां ॾिसो ॿ हज़ार अठ खां वधीक एमपीअ जूं सीटूं ॿ हज़ार तेरहं में थियूं ॿ हज़ार तेरहं खां हज़ार अरिड़हं में थियूं ऐं हिन वक़्ति बदीन वारी इलेक्शन जेका मुखालफ़ धुरनि जे अॻियों चपाट आहे त सौ टेवीह पोलिंग स्टेशननि मां हिकु सौ ॿावीह पोलिंग स्टेशनूं पीपीपी खटियूं पीपीपी जे नुमाइंदे बदीन जे आवाम जो इतमाद जो सबूत जेको आवाम ठपे जे बेसिस ते अची एतमाद जो इज़हार कंदी आहे न यानी हुननि वोट ॾेई एतमाद जो इज़ार कयो चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी ऐं मोहतर मासिफ़ अली ज़रदारी साहिब जी क़्यादत ते ऐं हुननि एतमाद जो इज़ार कयो सिंध गवर्नमेंट ते कामयाबी कराची मां जेका सीट पीपल्स पार्टी जी हुई बि कोन

पी -पी, जे जे आ, पी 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 उहो एतिजाज करे थी असां उन में एतिरो सुवाल कयो वियो असां सिंध जे माण्हुनि जे हवाले सां एतिजाज करे रहिया आहियूं न उन में जेका बि पाटी ईंदी असां मोर देन वेलकम चवंदासीं छो जो इहो पाणी जेको आहे उहो पीपीपी वारो बि पीअंदो सभु माण्हू पीअंदा उन्हनि में काई तफ़रुक़ न आहे उहो हर माण्हू पीअंदो जेको सिंध में रहे थो इहो मूं सुवालु इन करे बि कयो जॾहिं कमुशाई ते माज़ी में ज़रूरु कोशिशि कंदासीं जेकॾहिं का अहिड़ो थियो कमुशाई ते त ज़रूरु सिंध जे आवाम जे हक़ूक़ लाइ असांखे अगरि हर पाटी जे वारनि ॾे वञिणो पियो त असां ज़रूरु ईंदासीं असांखे कोई आर कोन्हे सिंध जे अवाम जे हक़ूक़ लाइ असां हर महाज़ ते वेंदासीं हर हर दरवाज़े ते वेंदासीं सिंध जे आवाम हक जे हक़नि जे लाइ छो त हीअ आवाम जा हक़ आहिनि पर पीटीआई वारा चवनि था त हीअ इंतिशार पखे साज़िश आहे ॿिनि सूबनि खे पाण में आम्हूं साम्हूं करे पई पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका वफ़ाक़ जो नारो हणे थी असां कॾहिं बि इहो न चयो आहे त पंजाब जो हक़ु जेको आहे उहो पाणी जेको आहे उहो असांखे ॾियो असां त सिम्पलिकली डिमांड था कयूं असां त इहा डिमांड पंजाब गवर्नमेंट को करे ई न रहियूं असां त डिमांड जेका आहे उहा इर्सा खां थो कयो असांजी डिमांड जेका आहे पंजाब हुकूमत सां न आहे असांजी डिमांड जेका आहे उहा इर्सा सां आहे जंहिंजो हिन वाटर अकार्ड तहत फंक्शन आहे ऐं इहो वजूद आहे उनजो हिन तहत इर्सा ई इर्सा जे पहिरें पेज ते लिखियलु आहे त उहो वाटर अकार्ड ते इम्प्लीमेंट कराईंदी असांजो पंजाब हुकूमत सां त कोई आहे ई कोन कोई डिमांड तमामु घणी महिरबानी असांखे टाइम ॾिनो वेंदे वेंदे वरी सिंध जे आबादगारनि खे या उन्हनि माण्हुनि खे ख़ातिरी अवां करायो पिया त का पाणी जी चोरी सिंध में न थींदी ईअं न आहे त वॾो ज़मीदारु आहे या चूंडियल को निमाईंदो आहे त हिन जा वॉटर कोर्स हलंदा पिया ऐं कंहिं आम माण्हू जो न हलंदो ऐं जेकॾहिं अहिड़ी का शिकायत थिए पई त वीडियो रिकार्ड करे मां तव्हांजी कैमरा जे अखि सां मां ॿीहर रिपीट थो कयां त चेयरमैन बिलाल भुटो ज़रदारी साहिब जे हिदायतुनि ते पहिरीं जून खां वीडियो, वीडियो। विथ टाइम hmm. तुखार ब शू एक टेम्परिंग वाटर टेम्परिंग वाटर कोर्स आई बो लिफ्ट मशीन डायरेक्ट उन टाइम एंड डेट जो वो हु विद इन सेवेंटी टू आवर्स में एक्शन खड़ा आबादगारन के यकीन था दियार्यूं तो प्रोग्राम में चई चुको आया तो में बद पावरफुल मकसद रब की आ पर सिंध में जेको आहे चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिब जी हुकूमत आहे उन उन जी पंहिंजी ज़ाती ज़मीन जेका आहे उहा बि अञा आबाद न थी आहे उन एरिया में बि एकटीह मई ते पाणी पीअण जो आहे आबादी जे लाइ कोन्हे त चे सीएम सिंध बि उन एरिया जो आहे ऐं एरिगेशन मिनिस्टर बि उतो जो आहे त इहो चवणु त पाणी जे जी हवाले सां त ज़्याती थी थिए इन खां वधीक मां सबूत कोई ॾेई नथो सघां अॼु एकटीह तारीख़ वञी तव्हां उन में ॾिसो वञी मां जेको चवां थो फस्ट जून ते असां पाणी जा वहकरा बहितर थिया आहिनि त सुभाणे खां असां इन्हनि एरियाज़ में पाणी खोलणु शुरू कंदासीं तमामु घणी महिरबानी आहे मुंहिंजी सोहेल वसल साहिबु ऐं इन खां वधीक का वॾी ऑफर थी नथी सघे त जेकॾहिं कंहिंखां कंहिं का ज्याती थिए पई ईअं आहे त असांजा वाटर कोर्स जेके आहिनि उहे वारी पई ॿियनि में पाणी आहे त साईं ज़बरदस्त अवीज़ नी आहे सोशल मीडिया जो दौरु आहे जंहिं वक़्तु जिते बि का ज़्याती थिए पई को डायरेक्ट आउटलेट्स आहे ग़ैरकानूनी या किथे वॉटर कोर्स हलनि पिया किथे न पिया उन्हनि जो वीडियो रिकॉड करे उन्हनि खे टेक करे साईं खे या जेके बि माण्हू आहिनि मोकिलींदा त यकीननि ॿाहतरि कलाकनि में उहो ॿुधाइनि पिया असांजी ख़ातिरी पिया कराइनि तव्हांजो ज़रूरु अज़ालो थींदो बाक़ी जेकॾहिं नेशनल इंट्रस्ट में ॾिठो वञे त सॼी सिंध जो मसालो आहे हर माण्हू खे हुन ते आवाज़ु उथारणु खपे हीरो उहो ज़िमेवारी पाकिस्तान पीपल्स पार्टी जी नाहे इन्हनि जी इन करे वधीक आहे छाकाणि त इक़्तदार में आहिनि बाक़ी अव्हांजी असांजी सभिनी जी आहे छाकाणि त पाणी आहे ज़िंदगी ऐं उन ते सभिनी खे अॻियां अची पंहिंजो आवाज़ु जेको आहे उथारणु खपे त जीअं हीउ मसलो हल थी सघे असांखे उमेदु आहे त मसलो हलु थींदो नथो थिए त पाकिस्तान पीपल्स पार्टी जो ऐलान थियलु आहे त हू कमु शही ते धरणो बि हणी सघनि था सो ईंदड़ ॾींहंनि में जेका सूरत हाल रही पाण उन ते वधीक ॻाल्हि ॿोल कंदासीं अॼोके प्रोग्राम असांखे ईंदा इजाज़त अलाए